काकी ए काकी सखी तू कहिया कल बड़ू हम के तैले 10 दिन हो गए सखी। तू कहिया के आइल बाड़ू? भोरो में तनी सखी भोरे में आइल तो बैठ। आज तो पहुनो आइल बनी का दोनों बेका तो दिन में के आइल बन जा। नमस्ते। नमस्ते। तार पहुना आइल बन कि नहीं हो? ना वो तो विदेश में न बानी हाइड्रा चलावे नी 60,000 परमेंट बा। 60,000 बा? 60,000 पे तो गईनी ह अभी 20 और बढ़े वाला बा। आइए सखी यहाँ कुछ ना करनी का अभी बेरोजगारी बैठल बनी ना। अरे सुना भूल के ना हमारी मर्द के कहिया बेरोजगार हो। एक ना एक दिन 3 करोड़ के हो हकदार हो। फर्स्ट रैंकिंग से चुकल बनी इहे रोज बतावेला। और ड्रीम इलेवन पर रोज 10 गो टीम लगावेला। अगर ई मौका ऐसा ना रही तो के मजा ना मिली। अबे 10 दिन कटिया भइल ना भइल आधा डेढ़ गेहूं बेच देला। अरे मौका लाज बात जो अब से बाहर भीतर कम हो।